जय महतारी वंदना, जय विष्णु देव साय वंदना। मोर खाता में हकन के पैसा भेज दे साय साय। जय महतारी वंदना, दुदुम दुम दुदुम दुम दुदुम दुम। जय महतारी वंदना, जय महतारी वंदना। हैं? ये भौजी का करत हे? महतारी वंदना, बोल महतारी वंदना की जय। ए भौजी, ते काय करत हस वो? का होगे गुड्डू? ते किसे खाता मन के पूजा करत हस भाभी? खुशी के बात हे, वो का हे ना, महतारी वंदना योजना म ना, हमला एक 1000 मिल गे, ओकर सेती बहुत खुश हों मैं हा। तेकर सेती महूं कहात हों, जनम में पूजा पाठ नहीं करत, ते आज किसे पूजा पाठ करत कहिके। अरे, पूजा पाठ करे कि इसने विष्णु देव साय ना, तान साथ हमर खाता में पैसा भेजी, जान डरे। ले ठीक हे, बने पूजा पाठ कराओ, बने पैसा पावा। हाँ गुड्डू। जिया नाई लागे रे कारी, जिया नाई। बुधारा फोन। हेलो बुधारा। हाँ सुकारा। काय करते तई नी? ये तो बैठे हाँ। अउ तो महतारी वंदना पैसा आइस का वो? हाँ, ओकरे सेप्टिक बनवाबो। यार बढ़िया बनी, महूं का सीट लूँ वो। अउ सब बढ़िया? हाँ। अब ना सरकार ना हर महीना ना 1000 दिही। साय साय। हाँ। हाँ, तही बात में बोल विष्णु देव साय की जय। अरे ठीक हे बनी, फोन रख ना। हाँ। हाँ। कहाँ सुकारा? कोन या? या। पार्वती बहिनी, अउ सब बढ़िया बहिनी? हाँ बहिनी, सब बढ़िया हो। हाँ, तो महतारी वंदना पैसा आगे का हो? हाँ बहिनी, आगे पैसा हो, तुम्हारा हो। आगे बहिनी, एकदम रोवासी तो रोनी से एकदम खुश के मारे। अउ बता, सब बढ़िया? हाँ बहिनी, सब बढ़िया। तो सुन ना, महतारी वंदना के पहला किस्त आही ना, त फुल पार्टी करबो तुंहरे घर में, दारू, चिकन विकन सब ना। हाँ बहिनी, सही कहात हस, दारू मारू बियर में सब पीबो। जब डौका लोग पी सके तो हमर महिला पहला किस्त आही, अउ दबा के पीबो। हाँ, ले ठीक हे बहिनी, जात हों मैं। ले ठीक हे, जा ना। टूरी पान ठेला वाली दिल में समाए। कहाँ छो? का होगे वो? मोर भात लान तो। ते निकाल के नहीं खा सकत हे? आजकल ज्यादा नहीं बोलत हे। मैं ज्यादा बात नहीं बोला, कम बात बोलत हों जाने। अउ मोला ना तो पैसा कोई जरूरत नहीं हे। रोगहा का तेरा साड़ी लेके तो यहाँ बड़े बड़े भोंगड़ा वाला साड़ी, अतका बड़ा भोंगड़ा, अतका बड़ा भोंगड़ा। अउ तो ना पैसा कोई जरूरत नहीं, पता हे। अब ना महतारी वंदना में 1000 के पैसा हे ना, ओकर 1000 के साड़ी लूँ अउ पहिन के ना मोर दाई घर जाहूँ। चार झिन टूरा ना भैंस खा के मर जी, जान रे। ले ठीक, हटा, तो पैसा धर लेबे तिहा। जऊहा दादा। भैया, ते किसे टेंशन में बैठे गा? अबे समझ नहीं आते तो भाभी किसे टेंशन हे होगे हे। अरे भैया, उमन ला महतारी वंदना के पैसा मिले ना, तो एकदम बौरा गे हे, खुशी में जान दे, तेकर से थोड़ा अंटे टंटे कहात हे। ओकर सेती कहात हे ना, तो भाभी ना कैसे ऊंचा आवाज बात करते, अउ करती ना, काट के फेंक देते हैं। काट डालूंगा। खुशी खुशी पहना तेरा दिया गहना। या पार्वती के फोन आ गे। हाँ, हेलो पार्वती। हाँ, हेलो बहिनी। हाँ, बता बहिनी। का बताओं बहिनी, तोर खाता के पैसा नइ आइस ओ। कैसे बहिनी? मोला मैडम बताइस हे, तोर संगवारी ल बता देबे। हाँ। सुकारो ला अइसे कहिके। हाँ। त वो का बोलथे, कुछ डॉक्यूमेंट में गलती होय होही। ए रोगहा, मोरे से गलती होगे उससे बहिनी, मैं सोचे 1000 आही कि कहूँ नहीं आइस गे होगे। हाँ। ले ठीक हे बहिनी। दिल के टुकड़े। अच्छा रोगहा, 1000 आही कहाथे, मोरे से पूरा गलती होगे। अच्छा नया नया लुगरा पहिन के अपन मइके जाहूँ कहाथे, पूरा गे होगे। अउ सुन तो, तोर महतारी मन पैसा आगे ना, त 100-200 दे मोरो, गाड़ी पेट्रोल सिरागे भरवाहूँ। कहाँ पैसा हे रोगहा? बढ़िया होइसे। चाट, चाट। अउ वापिस होगे ना? मत आती, मत आती सारा। बहुत बुरा कर दिखा दे पैसा ना, मत आती जा। रोगहा ते पूरा तोरे पनौती लगे, तोर ऐसी तेजी पूरा ते।